प्रकृति कैसन का नियम बा कि अपना दुख से लोग कम दुखी बा, दूसरा के सुख देख के लोग ज्यादा दुखी हो जाते। एगो लोकगीत के माध्यम से डरना अरे मोती में माहुर घोरा था, अरे मोती में माहुर घोरा था, जमाना के दोस्त दिहल जाता। मोती में माहुर घोरा था, जमाना के दोस्त दिहल जाता। दूसरा पर दुख पड़े आवा तमाजा, मनवा दूसरा पर दुख पड़े आवा तमाजा, आवा तमाजा लोग बजावे न बाजा। दूसरा पर दुख पड़े आवा तमाजा, आवत बाजा लोग बजावे न बाजा। अपना में जाता दुखाता, जमाना के दोस्त दिहल जाता। मोती में माहुर घोराता, जमाना के दोस्त दिहल जाता। मनवा बढ़ता लोग करता ढिठाई, खाता लोग मरीचा अब बुझेले मिठाई। जहर खाए अब बुझल की अमृत हो, तो जहर अमृत के काम ना करी। हालांकि भविष्य में बहुत काल में जहर भी अमृत हो गई बा, लेकिन केकरा खाती? संत खाती। बाकी लोग सोच के जहर अमृत सोच के जहर पियब तो जहर हमको इधर करी। मरीचा मिठाई भूज के खाए तो कहिए लोग मीठ ना लगी। मरीचा के स्वभाव बा गुण बा तीत लागल तीते लगी। ऐसे मनवा बढ़ता लोग करता मिठाई, खाता लो मरीचा अब बुझेले मिठाई। पेट में जब जाई के भगाता, जमाना के दोस्त दिहल जाता। पेट में जब जाई के भगाता, जमाना के दोस्त दिहल जाता।
बेटा हाल पर खाली बेटवे के खेती तिलक में लाखों मांगाता जमाना के दोष दिहल जाता तिलक में लाखों मांगाता जमाना के दोष दिहल जाता के अंतिम भावा ये कन्हई द्वापर युग में एक दोपहरी के साड़ी खिंचाई करुआ लाज बचावे खाती आ गई थी। आज है कलयुग में लाखों लड़की के संगे अत्याचार हो रहा बा कहां बानी रहुआ साड़ी खिंचाई भैया मुरारी आज कहां बारा लुकाई श्याम बिहारी साड़ी खिंचाई कहिया मुरारी आज कहां बारा लुकाई श्याम बिहारी लेकिन के इज्जत लुटाता जमाना के दोष दिहल जाता लेकिन के इज्जत लुटाता जमाना के दोष दिहल जाता मोती में माहू जमाना के दोष दिहल